ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज देश ल संबोधन करिन। ये दौरान किहीन कि जीएसटी सुधार काली नवरात्रि के दिन पहली दिन ले लागू होही। ईओडब्ल्यू ह आज शराब घोटाला अउ कोयला घोटाला मामला म छत्तीसगढ़ के संग झारखंड अउ बिहार म तलाशी अभियान चलाइस अउ खेल अउ युवा कल्याण विभाग डहार ले रायपुर अउ बिलासपुर म नमो युवा रन के आयोजन करे गिस। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज देश ल संबोधित करिन। ये दौरान ओमन किहीन कि जीएसटी सुधार काली नवरात्रि के पहली दिन ले लागू होही। माने जीएसटी बचत तिहार काली ले शुरू होही अउ लोगन अपन पसंद के जिनिस कम कीमत म बिसा सकही। ओमन किहीन कि थोरकिन सुधार ले देश के विकास के गाथा बदलही अउ युवा, मध्यम वर्ग, किसान, माईलोगन अउ उद्यमी मन ल बचत तिहार ले बहुते लाभ मिलही। देश के विकास के यात्रा हर राज्य बरोबर भागीदार होही। जीएसटी के नवा दर आज आधा रतिहा ले लागू होवत हे। आम लोगन ला राहत दे बर उपभोक्ता जिनिस मन ऊपर दर ला घटाए गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह एसो के स्वतंत्रता दिवस के मौका म लाल किला ले जीएसटी सुधार की घोषणा करे रिहीन हे। जीएसटी परिषद ह अप्रत्यक्ष कर प्रणाली ला 5, 12, 18 अउ 28 प्रतिशत के चार स्तर के संरचना ले सरल बना के 5 अउ 18 प्रतिशत के दू स्तरीय संरचना म बदले हे। तंबाकू अउ आने-आने नशा के जिनिस मन बर 40 प्रतिशत उपराहा स्लैब के घोषणा करे गे हे। जीएसटी परिषद ह लाने बर सरलग उदिम करत हे। आज ये विशेष श्रृंखला सेवा परब म हमन आप मन बर लाने हन कि कइसे मोदी सरकार ह यूपीआई क्रांति के अगुवाई करिस, जेखर ले डिजिटल भुगतान सहज, सुरक्षित अउ सबो बर सुलभ होगे। बता दन कि यूपीआई ह कतकोन बैंक खाता मन ल एकेच मोबाइल एप्लीकेशन म एकीकृत करके देश के भुगतान तंत्र म क्रांति लाने हे। एती छत्तीसगढ़ के भिलाई नगर के व्यापारी सिद्धार्थ मिश्रा ह बतइन कि यूपीआई के प्रयोग ले उंखर व्यापार सरल होइस अउ चिल्हर के सेती होवइया परेशानी घलो दुरिहा गे। ईओडब्ल्यू ह आज शराब घोटाला अउ कोयला घोटाला मामला म छत्तीसगढ़ के संग झारखंड अउ बिहार म तलाशी अभियान चलाइस। प्रेस विज्ञप्ति जारी करके ईओडब्ल्यू ह बतइस कि तलाशी म महत्वपूर्ण कागजात, मोबाइल, इलेक्ट्रॉनिक उपकरण, संपत्ति संबंधी कागजात अउ नकदी जब्त करे हे। ये कार्रवाई शराब घोटाला ले जुड़े व्यवसायी अवधेश यादव अउ उंखर ले जुड़े संबंधित मनखे ऊपर करे गे हे। उहें, कोयला घोटाला मामला म जयचंद कोसले के रईपुर अउ जांजगीर चांपा स्थित आवास म ईओडब्ल्यू ह जांच करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। खेल अउ युवा कल्याण विभाग डहार ले रायपुर अउ बिलासपुर म नमो युवा रन के आयोजन करे गिस। स्वस्थ अउ नशामुक्त भारत बर आयोजित दौड़ म हजारों झन युवा मन भाग लेइन। उप मुख्यमंत्री अरुण साव ह रायपुर के तेलीबांधा तरिया के तीर आयोजित ये कार्यक्रम स्थल ले नमो युवा रन ल हरा झंडा दिखा के रवाना करिन। प्रदेश के अंतर्राष्ट्रीय अउ राष्ट्रीय खिलाड़ी मन युवा मन संग सुभाष स्टेडियम तक दौड़ लगाइन। उहें, बिलासपुर म सीएमडी कॉलेज मैदान ले शुरू होके रिवर व्यू म सिरा गे। ए मौका म उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहीन कि देश म घलो स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान के तहत माईलोगन मन के स्वास्थ्य ल चेत म राखत कार्यक्रम के आयोजन करे गिस। कार्यक्रम के शुरुआत कलेक्टर लीना कमलेश मंडावी ह करिन। ये कार्यक्रम म माईलोगन मन करीबन 5 किलोमीटर दूरिहा तक पैदल चलिन। उप मुख्यमंत्री अरुण साव ह दुरूग जिला के साइंस कॉलेज ऑडिटोरियम म सेवा पखवाड़ा के तहत प्रबुद्ध जन मन ले गोठबात करिन। ये मौका म श्री साव ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मदिन ले 2 अक्टूबर तक सेवा पखवाड़ा मनाए जावत हे, जेखर तहत रक्तदान शिविर, स्वास्थ्य शिविर, धार्मिक जगह के साफ सफाई अउ दिव्यांग मन के सेवा करे जावत हे। ए दौरान श्री साव ह साइंस कॉलेज म साइकिल अउ मोटर स्टैंड निर्माण बर 35 लाख रुपया दे के घलो घोषणा करिन हे। दुरूग पुलिस ह शेयर मार्केट म निवेश के नाव म करीबन 67 लाख रुपया के ठगी मामला म एक दंपति ल हिरासत म ले हे। नगर पुलिस अधीक्षक सत्यप्रकाश तिवारी ह बतइन कि आरोपी दंपति ह अपन संगवारी मन सन मिलके 25 ले जादा लोगन ले धोखाधड़ी करे हे। आरोपी मन ले पासबुक अउ आने कागजात जब्त करे गीस। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले सेवा परब के तहत स्वास्थ्य सेवा के क्षेत्र म पाछू 11 बछर ले हासिल करे गे उपलब्धि ऊपर छत्तीसगढ़ के स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ले करे गोठबात के प्रसारण काली 22 सितंबर के बिहनिया 9 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र ले रिले करे जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली रायपुर के सेरीखेड़ी म गुरु श्री तेग बहादुर सिंह जी के 350वीं शहादत शताब्दी के मौका म नगर कीर्तन यात्रा म शामिल होइन। कोरबा जिला के कटघोरा क्षेत्र के केंदई रेंज म हाथी के बच्चा के मौत के मामला आगू आए हे। आदि कर्मयोगी अभियान के तहत बालोद जिला के 186 गांव म आदि सेवा परब अउ सेवा पखवाड़ा के आयोजन करे जावत हे। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज देश ल संबोधित करिन। ये दौरान किहिन कि जीएसटी सुधार काली नवरात्रि के पहली दिन ले लागू होही। ईओडब्ल्यू ह आज शराब घोटाला अउ कोयला घोटाला मामला म छत्तीसगढ़ के संग झारखंड अउ बिहार म तलाशी अभियान चलाइस। अउ खेल अउ युवा कल्याण विभाग डहार ले रायपुर अउ बिलासपुर म नमो युवा रन के आयोजन करे गीस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।